ओ हसौ ओऊ क हसौ कऊ हसौ हर्षई उई ख हर्षई खई न दीर्घई नई ओ ट ओट ब ट बट ज ट जट च ट चट। नमस्कार मो कुनी कुनी पिला माने ताहले आज आमे शिखिबा दी अक्षर शब्द। चलो शिखिबा प र पर घ र घर क र कर ब र बर झ र झर ह ଳ हळ ब ଳ बळ क ଳ कळ ख ଳ खळ ज ळ जळ।